हेलो स्टूडेंट्स, वेलकम टू माय यूट्यूब चैनल सत्यव्रत मिश्र क्लासेस। पिला माने आज आम गोटे नुआ टॉपिक पढ़िबा प्लस टू सेकेंड ईयर पॉलिटिकल साइंस रो जोटा थर्ड चैप्टर थिला भारत रे संघीय व्यवस्था कोन तार पार्ट 1 आज हम पढ़िबा। आ ये पार्ट 1 ने हम माने ए जो भारत रो संघीय व्यवस्था विषय टिके माने डिस्क्राइब करी भल से बुझिबा हैला। बहुत सुंदर भाव पे माने पढ़िबा तो माने बहुत ध्यान रो सहित एटा पढ़िबो। आ ये भारत रो संघीय व्यवस्था रे आज हम माने दुईटा जिंस बेसिकली पढ़िबा हैला। कौन कौन पढ़िबा ना जो राष्ट्र संघ जो हमर संघीय राष्ट्र रो वैशिष्ट्य कोन हैला। संघीय राष्ट्र रो वैशिष्ट्य आउ कौन पढ़िबा ना ये जो संघीय राष्ट्र हमर अछि भारत रोटा केमतिका संघीय राष्ट्र ना से ऐकिक राष्ट्र ए ऐकिक राष्ट्र कोन संघीय राष्ट्र कोन सेटे पड़े तार डेफिनेशन सब जगह पढ़िबा। भारतटा कोन से विषय रे पढ़िबा। को संविधान धारा रे भारत विषय रे कोन कहै जायछि सेटा को भल से पढ़िबा। एंति विभिन्न विषय आज हम डिस्कशन करबा। छोटिया वीडियोटे बनेबा हैला। तो तुमे ता भीतर बहुत सुंदर भाबे जेतिकी पढ़ेबी सेतिकी नोट पेले भल से करबो। भलो भाबे पेले बुझिबो। तुमे जेते सुंदर भाबे बुझि जिवो परीक्षा रे सेते सुंदर तुमे मन को लिख परियो। किछि घोषिबा पढ़िया तुमरा आवश्यक नाही। तापर आ गोटे कथा कहूची जोटा हमर जो एई चैनल रे देखिबो प्ले डिस्क्रिप्शन बॉक्स को जिवो सेठी प्लेलिस्ट गुडे अछि जोतरे जीनियस मैथमेटिक्स ट्रिक्स अछि जोतरे बहुत बढ़िया बढ़िया मैथमेटिक्स ट्रिक्स तो मन पे नै आछि। जो तो मनकर मैथमेटिक्स सब्जेक्ट अछि ताल तो मन केमते सहज रे मैथ करि परिबो। जेमति धरो स्क्वायर बाहर करबो केते सहज रे तुमे 2 डिजिट वाला 3 डिजिट वाला स्क्वायर बाहर करबो। एंति बहुत सारा ट्रिक्स मल्टीप्लिकेशन केमति करिवो अति सहज रे 2 सेकंड 5 सेकंड क्वेश्चन देखु देखु आंसर केमति करिवो तार प्ले जो फार्मूला गुडी को ट्रिक्स गुडी मु आनी की सेथिरे रखिछि। हमर जो प्लेलिस्ट को जिवो जीनियस मैथमेटिक्स ट्रिक्स सेटा मु बुझेई देछि। देन बहुत गुडे फनी मैथमेटिक्स भी जेमति का मु तुम बहुत सब वीडियो रे कहूछि प्राय जेमति 1 + 1 = 0 केमति होछि 1 + 1 = 3 केमति होछि से सब 2 + 1 = 7 केमति हबो मैथमेटिकली प्रूफ ए सब करि कि मु तो मानको देखै देछि। फनी मैथमेटिक्स ट्रिक्स रो प्लेलिस्ट को जिवो सेठी बहुत गुडे एमति मजाक करिया पे टाइम पास करिया पे बहुत गुडे मैथमेटिक्स ट्रिक्स अछि। आउ ता सहित पॉलिटिकल सॉरी हमर इकोनॉमिक्स क्लास गुडी को भी होछि एई चैनल रे। प्लस टू सेकेंड ईयर इंग्लिश ग्रामर ऑल टाइप्स ऑफ स्टूडेंट मानन पे होछि। मैथमेटिक्स होछि तुम माने सबु क्लास गुडी को करि परिबा अटेंड करि परिबो। तुम जदी इंग्लिश ग्रामर वीक अछो ताले स्टार्टिंग रु पढा जाउछि त माने स्टार्टिंग रु देखो तापर तो माने बहुत भलो भाबरे मु तुम पढिया पे चेष्टा करूछि। तो माने नियंति भाबरे प्लीज भल लागिले लाइक करिवो शेयर करिवो कमेंट दबो आउ चैनल को सब्सक्राइब कर दो नियंति भाबरे हैला। तो जेबे चलो माने आजि रो पाठटा स्टार्ट करिबा जोटा हमर थिला कोन भारत रे संघीय व्यवस्था। बहुत सुंदर रे पढ़िबा। बहुत बहुत धन्यवाद तो माने एई चैनल टा को आसीथियरु। तो चलो त माने स्टार्ट करिबा। जय गुरु। तो आज हमर जोटा कहली मु भारत रे संघीय व्यवस्थाटा पढ़िबा। पहले संघीय व्यवस्थाटा कोन भल से तुम जानो। आम जो भारत रे एटा केमिति हुए केमिति व्यवस्थाटा कार्य करिवे एर वैशिष्ट्य कोन से सब जिंस पढ़िबा। तो पहले प्रथमे गोटे जिंस मु तुम कहि दोछि बहुत माने माने बहुत ही माइंडफुली एटा को तुम सुनो। जत्ते बेले जहाटा भी पहले पाठ पढ़ा होछि जत्ते बेले जहाटा भी पाठ पढ़ा होछि तुमे कोन करिवो ना सेटा को फील करी पढ़िवो जे एटा जो अछि एटा कोन एक्चुअली जिंसटा एटा कोन। मु जदी माने यार मझिर जेंति बसिछि तर गोटे जिंस पढ़ा जाउछि हैला। धर गोटे जिंस पढ़ा जाउछि हमरो इकोनॉमिक्स पढौछि मु कि पॉलिटिकल साइंस पढछि जेन तुमे ता मझिरे बसछो हैला। मझिरे बसछो माने धर गोटे जगह रे मु पढिल तुमको राजनीतिक दल विषय तो तुम माने भाबिबो जे मु जेंति राजनीतिक दल भीतर अछि आउ ए सब जिंस जेंति मो संगे घटुछि से भली गोटे फीलिंग्स ने जे तुम माने पढुछो ताले प्ले तुमरो पाठटा कोन हबो माने मन रे पूरा सेव हेक रहि जो ब्रेन ने पूरा सेव हेक रहि जो। जेतले तुम परीक्षा रे आसीबो तुम देखो गोटे जिंस जेतले तुम माने कोन करो जेतले तुम गप्पटे सुनो हैला सेतले कोन करो तो माने गप्पटे सुनला बेले को तुम एते माइंडफुली सेटा को सुनो तुमको सेटा को पछरे कुह सेटा को तुम जन को आगे एक्सप्रेस करे हबो से गप्पटा तुम गप्पटा कोठी सुनिलो कि धर तुम यूट्यूब रे गोटे स्टोरीटे देखिलो कि गोटे मूवीटे देखिलो से मूवीटा को तुमको आसी घरे कहबार अछि जन का आगे स्टोरीटा को कहबार अछि। तो तुमे कोन बसिकी सेटा को बसिटी घोसुचो नोट करछो किछि मत तुम कुह
ହେଲା କିଛି ତୁମକୁ ନୋଟ୍ କରିବା ପାଇଁ ସେଠି ପଡେନି। କାହିଁକି ନୋଟ୍ କରିବା ପାଇଁ ପଡେନି? କାରଣ ସେଟା ଏତେ ସୁନ୍ଦର ଭାବରେ ଏକ୍ସପ୍ରେସ ହେଇଥାଏ ସେଠି, ଏତେ ସୁନ୍ଦର ଭାବରେ ତୁମେ ସେଠି ବୁଝି ଯାଇଥାଉ ଜିନିଷଟା, ତ ତୁମର ସେଟା ମନରେ ପୁରା ଫିକ୍ସ ହେଇଯାଇଥାଏ, ପୁରା ମନରେ ପୁରା ମନେ ରହିଯାଇଥାଏ, ଯୋଉଟା ଆମେ କୁହେ ହେଲା। ତ ଯେତେବେଳେ ତୁମେ ଘରକୁ ଆସ 5 ବର୍ଷ ପରେ ବି ତୁମର ସେ ଷ୍ଟୋରିଟା ପୁରା କ୍ଲିୟର ମନେ ଥିବ ଯେ ହଁ ଏମିତି ଏମିତି ଘଟଣାଟା ଘଟିଥିଲା। ସେମିତିକା ଯୋଉ ପାଠଟା ତୁମେ ପଢୁଛ ୟାକୁ ସେମିତି ଇଣ୍ଟରେଷ୍ଟ ସହିତ ପଢ। ଆଉ ଯେତେବେଳେ ମୁଁ ବୁଝଉଛି ତୁମେ ଏଇଠି ବୁଝିଯାଅ। ତୁମକୁ ମୁଁ ନୋଟ ଲେଖିବା ପାଇଁ ତ ନିଶ୍ଚିନ୍ତ ଭାବରେ କହିବି, ନୋଟଟା ଲେଖିବା ନିହାତି ଦରକାର, କିନ୍ତୁ ନୋଟ ବି ଆବଶ୍ୟକ ପଡିବନି ଯଦି ତୁମେ ପାଠଟା ଭଲସେ ବୁଝିଯିବ। ପାଠଟା ବୁଝିଗଲେ ତୁମ ଧର ଗୋଟେ କୋଶ୍ଚିନ୍ ଆସିଲା ସଂଘୀୟ ରାଷ୍ଟ୍ର ଐକିକ ରାଷ୍ଟ୍ର ଭିତରେ ପାର୍ଥକ୍ୟ କଣ ଦର୍ଶାଅ, ତୁମେ ଯଦି ବୁଝିଯାଇଥିବ ତୁମେ ଆରାମସେ ଲେଖିଯିବ। କେବଳ ଯୋଉମାନେ ସବୁ ଘୋଷି ଦେଇକି ଲେଖିଦିଅନ୍ତି ସେମାନଙ୍କର କିଛି ହେଲେ ବି ହବ ନାହିଁ, କିଛି ହବନି, ସେମାନେ ମନେ ପଡିବନି, ଅଲଗା ମଲଗା ଲେଖିଦେବେ ହେଲା। ତେଣୁ ବୁଝ ଜିନିଷଟା କଣ। ତ ଦେଖ ପ୍ରଥମେ ପଢିବା ଆମର ଆଧୁନିକ ରାଷ୍ଟ୍ର ଗୁଡିକୁ କେନ୍ଦ୍ର ଓ ରାଜ୍ୟ ସରକାର ମଧ୍ୟରେ କ୍ଷମତାର ବଣ୍ଟନ ଉପରେ ଆଧାର କରି ଦୁଇ ଭାଗରେ ବିଭକ୍ତ କରାଯାଇଛି। ଗୋଟେ ହେଲା ସଂଘୀୟ ରାଷ୍ଟ୍ର, ଗୋଟେ ହେଲା ଐକିକ ରାଷ୍ଟ୍ର। କଣ ଆଧୁନିକ ରାଷ୍ଟ୍ର, ଏବେ ଯୋଉ ଗୋଟେ ସବୁ ରାଷ୍ଟ୍ର ଗୁଡିକ ପିଲା ଅଛି ସେଥିରେ କଣ ହୁଏ, ସେଇ ରାଷ୍ଟ୍ର ଗୁଡିକୁ କଣ କରାଯାଏ ନା 2 ଭାଗରେ ବିଭକ୍ତ କରାଯାଇଛି। କୋଉ ଆଧାରରେ, କୋଉ ମାନେ ବେସିକ ରେ କରାଯାଇଛି ନା ଏଇ ଯୋଉ ସେ 2 ଜଣଙ୍କ ଭିତରେ ଯୋଉ କ୍ଷମତାର ବଣ୍ଟନ, କିଏ କଣ କରିବ, କାହା ହାତରେ କଣ ସବୁ କ୍ଷମତା ରହିଛି। ଯେମିତିକା ଆମେ ଗୋଟେ ପରିବାର ଭିତରେ ଦେଖିବା, ଏଇ ପରିବାର ଭିତରେ ବି ଗୋଟେ ପିଲା କ୍ଷମତା ଥାଏ। ଗୋଟେ ବାପାଙ୍କର କ୍ଷମତା ଥାଏ, ସେ ଧର ପିଲାମାନଙ୍କୁ ପାଠ ମାନେ ଶାସନ କରିବାର କ୍ଷମତା ତାଙ୍କ ପାଖରେ ଥାଏ। ମାଙ୍କର ବି ଏଇ ସବୁ କ୍ଷମତା ଥାଏ, ସେମାନେ ଏଇ ସବୁ ଜିନିଷ କରିପାରିବେ। କିନ୍ତୁ ଗୋଟେ ପିଲାଙ୍କର କ୍ଷମତା ନାହିଁ, ତା ମା ବାପାଙ୍କୁ ସେ ଗାଳି ଗୁଲଜ କରିବା, ଏଇ ସବୁ ଯାହାବି ଗୋଟେ ଜିନିଷ। ଆମେ ଯେତେବେଳେ ଗୋଟେ ପରିବାର କଥା ତୁମେ ଛାଡିଦିଅ, ଗୋଟେ କଲେଜ କୁ ତୁମେ ଯିବ ହେଲା, କ୍ଷମତା ବିଷୟରେ ତୁମେ ଭଲସେ ବୁଝ ଜିନିଷଟା କଣ। ଯେତେବେଳେ ଗୋଟେ କଲେଜ କୁ ଯିବ, ସେ କଲେଜରେ କଣ ଥାଏ, ଗୋଟେ ପ୍ରିନ୍ସିପାଲ ଥାନ୍ତି। ମୁଁ ଏଠି ଜଣେ ବ୍ୟକ୍ତି ବିଶେଷଙ୍କ କଥା ଆଗୁଆ ତୁମକୁ ଏକ୍ସାମ୍ପଲ ଦଉଛି। ଜଣେ ପ୍ରିନ୍ସିପାଲ ରହିଥିବେ, ଜଣେ ଆମର ଧର ଲେକ୍ଚର ଜଣେ ରହିଲେ, କିଏ ପ୍ରଫେସର ରହିଲେ, କିଏ ରିଡର ରହିଲେ, କିଏ ପିଅନ ରହିଲେ, କିଏ କ୍ଲର୍କ ରହିଲେ, ସମସ୍ତଙ୍କର ନିଜର କିଛି କିଛି କ୍ଷମତା ଥାଏ ହେଲା। ତ ଏଇ କ୍ଷମତାଟା କାହା କେମିତି ତାଙ୍କୁ କ୍ଷମତାଟା ମିଳେ ନା ତାଙ୍କର ଯୋଗ୍ୟତା ଉପରେ ଆଧାର କରିକି, ତାଙ୍କର ଯୋଗ୍ୟତାଟା କୋଉ ଭଳି ସେଇ ଅନୁସାରେ ତାଙ୍କୁ କ୍ଷମତା ଦିଆଯାଇଥାଏ। ଯୋଗ୍ୟତା ଠାରୁ ଅଧିକ କାହାକୁ କ୍ଷମତା ଦେବାଟା ଭୟଙ୍କର ସାବ୍ୟସ୍ତ ବି ହେଇଥାଏ। ସେଥିପାଇଁ ଏଇ ଯୋଉ କ୍ଷମତା ପିଲା ଯେତେବେଳେ ରାଷ୍ଟ୍ର କ୍ଷେତ୍ରରେ, ରାଜ୍ୟ କ୍ଷେତ୍ରରେ କଣ ହୁଏ, କ୍ଷମତାର ବଣ୍ଟନ କରାଯାଏ। କ୍ଷମତା କାହା ହାତରେ କୋଉ ସବୁ କ୍ଷମତା ରହିବ, କାହା ହାତରେ କୋଉ ସବୁ କ୍ଷମତା ରହିବ, ଏଇଟାକୁ ଭିତ୍ତି କରି ୟାରି ଉପରେ ଆଧାର କରିକି ଏଇ ଯୋଉ ରାଷ୍ଟ୍ର ଗୁଡିକୁ 2 ଭାଗରେ ବିଭକ୍ତ କରାଯାଇଛି। ଗୋଟେ କଣ ସଂଘୀୟ ରାଷ୍ଟ୍ର, ଆଉ ଗୋଟେ ହେଲା ଐକିକ ରାଷ୍ଟ୍ର। ବୁଝିହେଲା, ପୁରା କ୍ଲିୟର ହେଲା ନା ନାହିଁ। ଦେନ୍ ବଢିଆ ସଂଘୀୟ ରାଷ୍ଟ୍ର କଣ ପିଲେ, ସଂଘୀୟ ରାଷ୍ଟ୍ରରେ ମୁଁ ଦେଖ ଯାହା ଲେଖିଛି ଆମର ଏକ ଲିଖିତ ସମ୍ବିଧାନ ମାଧ୍ୟମରେ ଯେଉଁଠି କେନ୍ଦ୍ର ଓ ରାଜ୍ୟ ସରକାରଙ୍କ ମଧ୍ୟରେ କ୍ଷମତା ବଣ୍ଟନ ହୋଇଥାଏ ତାହାକୁ ସଂଘୀୟ ରାଷ୍ଟ୍ର ବା ରାଷ୍ଟ୍ର ସଂଘ କୁହାଯାଏ। ଆଉ ଐକିକ ରାଷ୍ଟ୍ର ହେଲା କଣ, ଯେଉଁ ବ୍ୟବସ୍ଥାରେ ସମସ୍ତ କ୍ଷମତା କେନ୍ଦ୍ର ସରକାରଙ୍କ ଠାରେ ଠୁଳୀଭୂତ ହୋଇଥାଏ ଓ ରାଜ୍ୟ ସରକାର ଗୁଡିକ କେନ୍ଦ୍ର ସରକାରଙ୍କର ଇଚ୍ଛା ଅନୁଯାୟୀ କ୍ଷମତା ଉପଭୋଗ କରନ୍ତି, ତାହାକୁ ଐକିକ ରାଷ୍ଟ୍ର କୁହାଯାଏ। ବଢିଆ ଜିନିଷଟା ପିଲେ, ଏଇ 2ଟା ଜିନିଷଟାକୁ ଯଦି ତୁମେ ଏକାଠି ପଢିବ, 2ଟା ଯାକ ଜିନିଷ ଭିତରେ ତୁମେ ବୁଝିପାରିବ କଣ ନା ଏକ ଲିଖିତ ସମ୍ବିଧାନ ମାଧ୍ୟମରେ, ଗୋଟେ ସମ୍ବିଧାନ ଅଛି, ଗୋଟେ ଲିଖିତ ସମ୍ବିଧାନ ଅନୁସାରେ ଯୋଉ ଜାଗାରେ ମାନେ କେନ୍ଦ୍ର ସରକାର ଆଉ ରାଜ୍ୟ ସରକାର ଭିତରେ କ୍ଷମତା ବଣ୍ଟନ ହେଇଯାଇଥାଏ। କ୍ଷମତା ବଣ୍ଟନ ମାନେ ମୁଁ ଯୋଉଟା ତୁମକୁ କହିଲି କଣ ନା ରାଜ୍ୟ ସରକାରଙ୍କ ପାଖରେ ଏଇ କ୍ଷମତା ସବୁ ରହିବ, କିଛିଟା କ୍ଷମତା ରାଜ୍ୟ ସରକାରଙ୍କ ପାଖରେ ରହିବ, କିଛିଟା କ୍ଷମତା କେନ୍ଦ୍ର ସରକାରଙ୍କ ପାଖରେ ରହିବ। ଏଇଭଳି ଯଦି ହଉଛି ସେଇ ଜାଗାରେ କଣ ହେଇଥାଏ ନା ସଂଘୀୟ ରାଷ୍ଟ୍ର ତାକୁ କୁହାଯାଇଥାଏ। କିଛିଟା କେନ୍ଦ୍ର ସରକାରଙ୍କ ପାଖରେ ଥାଏ, କିଛିଟା ରାଜ୍ୟ ସରକାରଙ୍କ ପାଖରେ ଥାଏ। କିନ୍ତୁ ଐକିକ ରାଷ୍ଟ୍ର କାହାକୁ କୁହନ୍ତି ଭାଇ, ଐକିକ ରାଷ୍ଟ୍ର ବ୍ୟବସ୍ଥା କଣ ପିଲେ ନା ଯୋଉ ବ୍ୟବସ୍ଥାରେ ପିଲେ ବହୁତ ଇମ୍ପୋର୍ଟାଣ୍ଟ ଜିନିଷ ଏଟା, ଭଲ ଭାବରେ ଦେଖ, ଯୋଉ ବ୍ୟବସ୍ଥାରେ ସବୁଜ କ୍ଷମତା କେନ୍ଦ୍ର ସରକାରଙ୍କ ପାଖରେ ଥିବ, ରାଜ୍ୟରେ ବି ସରକାର ଥିବ, କେନ୍ଦ୍ରରେ ବି ସରକାର ଥିବ, କିନ୍ତୁ ରାଜ୍ୟ ସରକାର ପାଖରେ କିଛି କ୍ଷମତା ନଥିବ, ସିଏ କୋଉ ଭଳି ଭାବରେ ଶାସନ କରିବେ ନା କେନ୍ଦ୍ର ସରକାରଙ୍କର ଅର୍ଡର ଅନୁଯାୟୀ। ମାନେ ଆମେ ଏଇଟା କହିପାରିବା ଯେମିତି ଏଠି ଲେଖା ହେଲା ଦେଖ, କେନ୍ଦ୍ର ସରକାରଙ୍କର ଇଚ୍ଛା ଅନୁଯାୟୀ କ୍ଷମତା ଉପଭୋଗ କରନ୍ତି, ତାହାକୁ କଣ କୁହାଯାଏ ନା ଐକିକ ରାଷ୍ଟ୍ର କୁହାଯାଏ। ମାନେ କେନ୍ଦ୍ର ସରକାରଙ୍କର ଇଚ୍ଛା ଅନୁଯାୟୀ, ମାନେ ଇଏ କେନ୍ଦ୍ର ସରକାରଙ୍କର ଇଚ୍ଛାର ଅଧୀନ, କେନ୍ଦ୍ର ସରକାର ଯୋଉ ଭଳି ଭାବରେ କହିବେ ରାଜ୍ୟ ସରକାର ଗୁଡିକ ସେଇଭଳି ଭାବରେ କରିବା ପାଇଁ ବାଧ୍ୟ ହେଲା। ତ ଏଇଟା କୁହନ୍ତି ପିଲେ କଣ ଐକିକ ରାଷ୍ଟ୍ର। କିନ୍ତୁ ସଂଘୀୟ ରାଷ୍ଟ୍ର ସେମିତି ନାହିଁ। ସଂଘୀୟ ରାଷ୍ଟ୍ରରେ କିଛିଟା
क्षमता राज्य सरकार पाखे भी थाए, किछिटा क्षमता केंद्र सरकार पाखे भी थाए। ये आंक क्षमतार स्वतंत्र राज्य सरकार, केंद्र सरकार केंद्र सरकार तो सब माने स्वतंत्र ही रहिबे, जेतु सी टिके हायर क्वालिटी तांकर रहइबो। तो केंद्र सरकार तांको क्षमतार स्वतंत्र माने कहि परबा, राज्य सरकार तांको क्षमतार स्वतंत्र। किंतु ऐकिकरे सेमिति नि, ऐकिकरे के राज्य सरकार स्वतंत्र ने, से केंद्र सरकार इच्छा उपर निर्भर करे, से कौ सब क्षमता देबे माने केंद्र सरकार इच्छा अनुसार क्षमता उपभोग करते राज्य सरकार माने, सेटा कोठी ऐकिक राष्ट्र व्यवस्था रे। देन देखो संघीय राष्ट्र वैशिष्ट्य कौन। तो संघीय राष्ट्र कौन तुम जान लो, गोटे संविधान जो जहाँ माध्यम रे केंद्र सरकार राज्य सरकार भितर क्षमता बंटन कर जाइथिबो हैला। से संविधान अनुसार जहाँ पाखे जो क्षमता थी से सही क्षमता उपरे, सही क्षमता आधार से शासन करेंगे। देन यार वैशिष्ट्य पिले कौन ना, ये दुई स्तरीय सरकार है, दुई स्तरीय सरकार, गोटे है केंद्र स्तरीय, गोटे है राज्य स्तरीय। बुझ जिनसटा एक लिखित और अनमन्य संविधान माध्यम रे दुई सरकार केंद्र और राज्य मध्य क्षमता बंटन होता है। गोटे लिखित और अनमन्य, अनमन्य माने जोटा को माने जो कहते नमनीयतार क्वालिटी, नमनीयतार गोटे है गुण पिले, नमनीयता माने जोटा कहते नरम वाला जिनसटा बा जोटा बंका हो जाए सहजरे, अनमनीय माने पूरा जो कहते स्ट्रांग भाया जिनसटा सेही भली जिनसटा। तो गोटे लिखित और अनमन्य संविधान माध्यम रे जोटा को भांगी माने ये हबनी, फ्लेक्सिबिलिटी जार प्ले न थाए सेही भली जिनसटा। संविधान माध्यम रे दुईटी सरकार केंद्र और राज्य मध्य क्षमता बंटन होता है। कौथे संघीय राष्ट्र, संघीय राष्ट्र व्यवस्था थाए से जिनसटा होता है। तापर थर्ड पॉइंट रे पिले कौन अच्छी, तृतीय वैशिष्ट्य दुईटी सरकार मध्य विवादीय स्थिति उपजिले तहिर समाधान और संविधान तर्जमा निमंते एक स्वाधीन और निरपेक्ष न्यायालय, एटा कोटा संघीय राष्ट्र व्यवस्था। संघीय राष्ट्र व्यवस्था एटा गोटे वैशिष्ट्य कौन, जो दीटा जाक सरकार केंद्र सरकार और राज्य सरकार जिते बेले से दी जन भितर किसी विवाद स्थिति उपज, यहाँ पिले मैक्सिमम टाइम यही जाए स्थिति। अनेक समय एमती स्थिति आम देखा मिले जो राज्य सरकार और केंद्र सरकार भितर कौन होता है ना, विभिन्न प्रकार मतभेद होता है, विवाद स्थिति उपजे। से समय ये संघीय राष्ट्र व्यवस्थाटा कौन करे ना, गोटे स्वाधीन और निरपेक्ष न्यायालय कार्य करे। तापर आसला कौन द्विसदनीय व्यवस्था, जेउटी गोटे सदन प्रांतीय सरकार स्वार्थ रक्षा निमित्ते निमित्त उद्दिष्ट। बोले प्रांतीय अर्थ पिले तुम माने पढ़ीच आमर इकोनोमिक्स रे, जो मानकर इकोनोमिक्स सब्जेक्ट अछि तुम जानिछ प्रांतीय अर्थ जोटा माने सीमांत बोली भी जोटा का माने कुहे हैला, जो एक्स्ट्रा जिंसटा हमर सेटा कोंती प्रांतीय जिंसटा। तो द्वि सदन व्यवस्था जोटे जोथे जोड़े सदन माने व्यवस्था थाए, जोथुर गोटे सदन कोन करे ना प्रांतीय सरकार को स्वार्थ रक्षा पई उद्दिष्ट हेताए। बोले एटा हला कोन संघीय राष्ट्र व्यवस्था। तापर पे देख राष्ट्रर विभिन्न स्तर मध्य संघीय धारणा एक संगठित नीति स्वरूप अति प्राचीन हैला। भल भाव शुण, राष्ट्रर विभिन्न स्तर मध्य संघीय धारणाटा एक संगठित नीति स्वरूप अति प्राचीन बहुत पुराना जिनस। एटा पिले ग्रीक नगर राज्य गुड़िक व्यवस्थार प्रचलन थिला। ताले पिले तुमर प्रश्न आसीबो कोठी ना तुम कहि परिबो कोन ग्रीक नगर, ग्रीक नगर, ग्रीक नगर रे कौन होता है ना यही व्यवस्था आगुरु प्रचलित थिला हैला। ग्रीक नगर रे पिले यही व्यवस्था ग्रीक नगर राज्य गुड़िक लिखिद राज्य गुड़िक हैला कौन हेतुला ना यही व्यवस्थार प्रचलन थिला। आउ ख्रीष्टपूर्व 6ठ शताब्दी रे उत्तर भारतर लिच्छवी राज्य रे प्रचलित साधारणतंत्र व्यवस्था यार गोटे प्रमुख उदाहरण। एटा पिले मु लिखि दउची फास्ट बोर्ड रे हैला, बहुत सुंदर भारे पिले देखो यही जो व्यवस्थाटा पिले ख्रीष्टपूर्व 6ठ शताब्दी उत्तर भारत रे 6ठ शताब्दी रे उत्तर भारत रे गोटे राज्य थिला, ता ना थिला लिच्छवी। से राज्य रे प्रचलित साधारणतंत्र व्यवस्थाटा यार गोटे प्रमुख उदाहरण कार संघीय राष्ट्र व्यवस्था। यही व्यवस्था अधुना युक्त राष्ट्र अमेरिका पिले मु एठी लिखि दउची गोटे जागा नहीं
तले मुझे लिखि दूची कोठी कोठी एबे चलची हैला ग्रीन कलर लिखिबा जे सुविधा हो युक्तराष्ट्र अमेरिका युक्तराष्ट्र अमेरिका तापरे ब्राजिल ब्राजिल आउ कोठ थे मेक्सिको आउ भारत ए व्यवस्थाटा पिले एई सब जगार एबे देखा जाउची हेला भारत रे भी पिले हमर संघीय राष्ट्र व्यवस्थाटा पिले अछि तो सेति पे हम माने एई संघीय राष्ट्र व्यवस्था विषय आज पढ़िबा एटा पिले गोटे जनप्रिय व्यवस्था मन रख एटा बहुल माने आदृत माने बहुत लोक एटा को ग्रहण कर नैछन्ती व्यवस्थाटा को अडॉप्ट करछन्ती आउ एटा बहुत जगह रे प्रचलित मध्ये होउची पिले भल भाव बुझ जिनसटा कौन संघीय राष्ट्र वैशिष्ट्य तुम देखिल एबे संघीय राष्ट्र कोठी कोठी अच्छी मुख्य मुख्य प्रमुख देश गुड़िकर ना पिला माने कहले ग्रीक नगर व्यवस्था आगुरी प्रचलित थिला ग्रीक नगर अनेक राज्य रे आ ख्रीष्टपूर्व 6ठ शताब्दी उत्तर भारतर लिच्छवी राज्य रे प्रचलित साधारणतंत्र व्यवस्था यार गोटे प्रमुख उदाहरण हैला बहुत सुंदर भाव रे पिले माने सब मन रखिया पे तो माने चेष्टा करिवो बहुत सारा जो विद्वान माने एटा कहती जे सारा माने सूचाई जिनसटा जे अधुना सारा विश्व रे माने एबे सारा विश्व रे एक संघीय व्यवस्थार चिंताधारा बहुल प्रचलित होउची किंतु वास्तव क्षेत्र रे एटार कोनोसी निर्दिष्ट नमूना नाही बा निर्दिष्ट किसी एग्जांपल नाही गोटे जणे अछन मेंटोस्कु जेतेबेले असंलग्न साधारण तंत्र द्वारा गठित होइतवा सार्वभौम नगर राज्य संपर्क रे आलोकपात करती सेतेबेले जेम्स माडिसन को भली संघीयवादी एक दृढ़ साधारण तंत्र संबंध रे निजर बलिष्ठ युक्ति उपस्थापन करती जहाँकि एक शक्तिशाली केंद्र सरकार प्रतिष्ठा सपक्ष रे सूचना देते ताले गोटे माने जो अछंती जेम्स माडिसन से जने संघीयवादी से गोटे दृढ़ साधारण तंत्र संबंध रे निजर युक्ति उपस्थापन करती जोटा कि गोटे माने साधारण तंत्रटा गोटे दृढ़ साधारण तंत्रटा गोटे शक्तिशाली केंद्र सरकार प्रतिष्ठा सपक्ष रे सूचना देता है पहले भारतर संविधान जी प्राणेता माने जी भारतर संविधान ये करछंती बाबा साहेब आंबेडकर से कौन से विश्वास कौन करती ना भारत भली एक सांस्कृतिक नैतिक और भाषागत विविधतापूर्ण राष्ट्र रे संघीय व्यवस्था प्रचलित थिले सुधा एथिरे एक दृढ़ ऐकिक व्यवस्थार आवश्यकता भी रही एथि कौन एठी संघीय व्यवस्थाटा प्रचलित होउची भारत रे बाबा साहेब आंबेडकर कहती जे एठी संघीय व्यवस्थाटा प्रचलित हेले भी एठी ऐकिक व्यवस्थार भी आवश्यकताटा रही गोटे दृढ़ ऐकिक व्यवस्थार आवश्यकता रही एही चिंताधाराटा पंडित जवाहरलाल नेहरू भी थिला सरदार वल्लभ भाई पटेल और अन्य केतक नेतांक द्वारा भी गृहीत होइतिला जहा गांधी संघीय व्यवस्था परिपंथी थिला तृणमूल पंचायत स्तर पर्यंत क्षमतार बंटन और विकेंद्रीकरण सपेक्ष महात्मा गांधी दृढ़ युक्ति उपस्थापन करथिले ताले महात्मा गांधी से कौन करथिले ना जो तृणमूल स्तररू पंचायत स्तर पर्यंत माने सब ये रे से कौन करथिले क्षमतार बंटन हो आ विकेंद्रीकरण हो एई सपेक्ष महात्मा गांधी युक्ति उपस्थापन करथिले पले संघीय व्यवस्थार प्रकृत सफलता केतेबेले हुए प्रकृत सफलता केंद्रीय व्यवस्थार प्रकृत सफलता हुए गणतंत्र प्रसार हैला ओ एहार भित्तिभूमि दृढ़ीकरण उपरे निर्भर करे हेले मन रख एटा बहुत भल भाव मन रख ताले जो आमर संघीय व्यवस्था एही व्यवस्थार सफलता लिखि दउची एही व्यवस्थार सफलताटा केमती हुए ना गणतंत्र प्रसार यार भित्तिभूमि दृढ़ीकरण उपर निर्भर
କରିଥାଏ ହେଲା। ଏଇଟା ପିଲେ ଭଲ ଭାବରେ ମନେ ରଖିବ। ତାପରେ ମାନେ ଭାରତ କ୍ଷେତ୍ରରେ ପିଲେ ଏଇଟା କାହିଁକି କଣ ହୁଏ ନା ଏଇଟା ମାନେ ଭାରତର ଭାଷା ଧର୍ମ ଜାତି ଆଉ ସଂସ୍କୃତିର ବିବିଧତାର ସମ୍ମାନ ଏଠିକାର ରାଜନୈତିକ ଓ ସଭ୍ୟତାର ସ୍ଥିତିକୁ ସୂଚାଏ, ଯାହା ସଂଘୀୟ ବ୍ୟବସ୍ଥାର ପୁଷ୍ଟିକରଣ କରିବା ସଙ୍ଗେ ସଙ୍ଗେ ଦେଶକୁ ବି ସୁଦୃଢ କରିଥାଏ। ବୁଦ୍ଧଙ୍କ ସମୟରୁ ପ୍ରଚଳିତ ନୀତି ଭାରତର ସଂଘୀୟ ବ୍ୟବସ୍ଥାର ମହାନ ପରମ୍ପରାକୁ ଆଗକୁ ନେବାରେ ସକ୍ଷମ ଓ ସହାୟକ ହୋଇପାରିବ। ପିଲେ ବୁଦ୍ଧଙ୍କ ସମୟରୁ ପ୍ରଚଳିତ ନୀତି କଣ ମନେ ପକାଅ। ବୁଦ୍ଧ ଦେବ ଏଇଟା କହିନାହାନ୍ତି ସଂଘମ ଶରଣମ ଗଚ୍ଛାମି, ସଂଘର ଶରଣ ମାନେ ନବାଟାକୁ ବୁଦ୍ଧ କହିଛନ୍ତି। ଗୋଟେ ସଂଘୀୟ ବ୍ୟବସ୍ଥାଟା ବୁଦ୍ଧ ଦେବ ପସନ୍ଦ କଲା, ତାଙ୍କ ବେଳରୁ ବି ଏଇଟା ଚାଲିଥିଲା। ପିଲେ ଭାରତର ସମ୍ବିଧାନ ଭାରତକୁ ଏକ ସଂଘୀୟ କିମ୍ବା ଐକିକ ରାଷ୍ଟ୍ର ରୂପେ ବର୍ଣ୍ଣନା କରିନାହିଁ। ଭାରତର ସମ୍ବିଧାନଟା ଭାରତକୁ ଏକ ସଂଘୀୟ ରାଷ୍ଟ୍ର ବୋଲି ବି କହିନି, ଆଉ ଯୋଉ ଆମର ଐକିକ ରାଷ୍ଟ୍ର ଭାବେ ବି ବର୍ଣ୍ଣନା କରେନି। ସମ୍ବିଧାନ ଧାରା 1 କୁହେ କଣ କୁହେ ନା ଭାରତ ରାଜ୍ୟ ମାନଙ୍କର ଗୋଟେ ସମଷ୍ଟି, ଏଥିରେ ଉଭୟ ସଂଘୀୟ ଓ ଐକିକ ରାଷ୍ଟ୍ର ଉପାଦାନ ପିଲେ ମିଶିକି ରହିଛି ହେଲା। ଭାରତ ରାଜ୍ୟ ମାନଙ୍କର ଗୋଟେ ସମଷ୍ଟି, ଏଟାର ମୁଖ୍ୟତଃ ଦିଟା କାରଣରୁ ପ୍ରାଧାନ୍ୟତା ବହନ କରେ। କଣ ନା ପିଲେ ଦେଖ ଆମର ମୁଁ ଏଠି କଣ କହିଲି ଭଲସେ ପିଲେ ଏଟା ବୁଝ, ପରୀକ୍ଷାରେ ଆରାମସେ ଲେଖିଦେବ। ସମ୍ବିଧାନର ଧାରା 1 କୁହେ କଣ କହେ ନା କାହିଁକି କୁହେ ନା ଭାରତରେ ସମ୍ବିଧାନରେ କିଛି ନାହିଁ ଯେ ଭାରତ ଗୋଟେ ଐକିକ ରାଷ୍ଟ୍ର ବା ଭାରତ ଗୋଟେ ଆମର ସଂଘୀୟ ରାଷ୍ଟ୍ର, ସେ ବିଷୟରେ କିଛି ଉଲ୍ଲେଖ ଲେଖାଏନି ଭାରତୀୟ ସମ୍ବିଧାନରେ। ସେଠି ଜଷ୍ଟ ଧାରା ନମ୍ବର 1 ରେ କୁହାଯାଇଛି କଣ ଭାରତ ରାଜ୍ୟ ମାନଙ୍କର ଗୋଟେ ସମଷ୍ଟି, ଯୋଉ ଆମ ଦେଶଟା କେତେ ଗୁଡିଏ ରାଜ୍ୟର ଗୋଟେ ସମଷ୍ଟି। ଏଇ କଥାଟା ସତ କାହିଁକି ଏଇଟା ମାନେ ଏଇ ଜିନିଷଟା ମୁଖ୍ୟତଃ ଦୁଇଟି କାରଣରୁ ପ୍ରାଧାନ୍ୟତା ବହନ କରେ। କଣ କରେ ନା ଭାରତୀୟ ସଂଘୀୟ ବ୍ୟବସ୍ଥା ରାଜ୍ୟ ମାନଙ୍କର ଚୁକ୍ତିରୁ ସୃଷ୍ଟ ନୁହେଁ ହେଲା। ତା ମାନେ କଣ ଭାରତର ଯୋଉ ସଂଘୀୟ ବ୍ୟବସ୍ଥାଟା ଅଛି ସେଠି ମାନେ ଚୁକ୍ତି ମାନେ ଯୋଉ ଏଗ୍ରିମେଣ୍ଟ ଥାଏ, ରାଜ୍ୟ ମାନଙ୍କର କିଛି ଏଗ୍ରିମେଣ୍ଟ ରୁ ଭାରତର ସଂଘୀୟ ବ୍ୟବସ୍ଥାଟା ସୃଷ୍ଟି ହେଇନି। ତାପରେ ରାଜ୍ୟ ମାନେ କୌଣସି ସମୟରେ ଉକ୍ତ ସମ୍ମେଳନରୁ ଅଲଗା ହୋଇପାରିବେନି। କୋଉ ସମ୍ମେଳନ ମାନେ ଏଇ ଯୋଉ ସମଷ୍ଟିରୁ ମାନେ ଏଇ ଯୋଉ କିଛିଟା ରାଜ୍ୟ ମିଶିକି ଆମର ଯୋଉ ଭାରତ ହେଇଛି, ଆମର ଯୋଉ ଭାରତ ଦେଶଟା ହେଲା, ଆମର ଯୋଉ ଭାରତ ଦେଶଟା ଟୋଟାଲି ଆମର ଏଇ ଭାରତ ଦେଶରେ କିଛି ଗୋଟେ ରାଜ୍ୟ ଅଛନ୍ତି। ତ ଏଇ ଯୋଉ ଛୋଟ ଛୋଟ ରାଜ୍ୟ ସବୁ ଅଛନ୍ତି ବା ଛୋଟ ବଡ ରାଜ୍ୟ ଅଛନ୍ତି, କୌଣସି ପରିସ୍ଥିତିରେ କୌଣସି ସମୟରେ ବି ଏ ରାଜ୍ୟଟା ଏଇ ସମଷ୍ଟିରୁ ଅଲଗା ହେଇକି ଗୋଟେ ନୂତନ ରାଜ୍ୟ ଏଠି ସେ ଗଠନ କରିପାରିବେ ନାହିଁ ବା ନୂତନ ଦେଶ ଭାବରେ କରିପାରିବେ ନାହିଁ। ଧର ଝାଡଖଣ୍ଡ କହିବ କି ମୋର ଭାରତ ସହିତ କିଛି ସମ୍ପର୍କ ନାହିଁ, ମୁଁ ଗୋଟେ ନୂଆ ଦେଶ କରିବି, କି ଧର ଓଡିଶା ଆମର କହିବ କି ମୋର ସ୍ୱତନ୍ତ୍ରତା ଦରକାର, ଏମିତି ହେଇପାରିବ ନାହିଁ। ଏଇଟା ଗୋଟେ ସମଷ୍ଟି, ଏଇ ସମଷ୍ଟିରୁ କେବେ ହେଲେ ଅଲଗା ହେଇପାରିବ ନାହିଁ। ସେଥିପାଇଁ ଭାରତ ରାଜ୍ୟ ମାନଙ୍କର ଗୋଟେ ସ୍ଥାୟୀ ଆଉ ଅଖଣ୍ଡ ସମ୍ମେଳନ। ପିଲେ ମନେ ରଖ, ଏଇଟା ଲେଖିଦବ ଖାତାରେ, ଭାରତ ରାଜ୍ୟ ମାନଙ୍କର ଏକ ସ୍ଥାୟୀ ଓ ଅଖଣ୍ଡ ସମ୍ମେଳନ। ଭଲ ଭାବରେ ବୁଝିବ ଏଟା ହେଲା, ଏଟା ମୋଷ୍ଟ ଇମ୍ପୋର୍ଟାଣ୍ଟ ଜିନିଷ। ଭାରତଟା ହେଲା କଣ ରାଜ୍ୟ ମାନଙ୍କର ଗୋଟେ ସ୍ଥାୟୀ ଆଉ ଅଖଣ୍ଡ ସମ୍ମେଳନ, ଏଟା ପିଲେ ଭଲସେ ବୁଝିବ। ତାପରେ ଡକ୍ଟର ଆମ୍ବେଦକର ଯଥାର୍ଥରେ କହିଛନ୍ତି ପିଲେ ସମଷ୍ଟି ଶବ୍ଦର ବ୍ୟବହାର ହୋଇଥିବା ସତ୍ତ୍ୱେ ଭାରତୀୟ ସମ୍ବିଧାନ ରାଷ୍ଟ୍ର ସଂଘୀୟ ଅଟେ। ଏଇଟା ସମଷ୍ଟି ଶବ୍ଦ କୁହାଯାଇଛି କିନ୍ତୁ ତଥାପି ଭାରତୀୟ ସମ୍ବିଧାନଟା କଣ ରାଷ୍ଟ୍ର ସଂଘୀୟ। ସେ କହିଛନ୍ତି ପିଲେ ଦେଖ ସମ୍ବିଧାନରେ କୁହା ହେଇନି ଯେ ଏଇଟା ରାଷ୍ଟ୍ର ସଂଘୀୟ ବା ଏଇଟା ଐକିକ ରାଷ୍ଟ୍ର, ଏମିତି କିଛି କୁହାଯାଇନି। କିନ୍ତୁ ଡକ୍ଟର ଆମ୍ବେଦକର କୁହନ୍ତି ସମଷ୍ଟି ଶବ୍ଦର ସିନା ଏଠି ୟୁଜ ହେଇଛି କିନ୍ତୁ ଭାରତର ସମ୍ବିଧାନଟା ଗୋଟେ ରାଷ୍ଟ୍ର ସଂଘୀୟ ଅଟେ। ପିଲେ କାହିଁକି ଅଟେ ବୋଲି ସେ କହିଛନ୍ତି ନା ଏହା ସମ୍ବିଧାନର ଦ୍ୱୈତ ସରକାର ବ୍ୟବସ୍ଥା ରହିଛି, ଯଥା କେନ୍ଦ୍ର ସ୍ତରରେ କେନ୍ଦ୍ର ସରକାର ରହିବେ, ଆଞ୍ଚଳିକ ସ୍ତରରେ ରାଜ୍ୟ ସରକାର କାର୍ଯ୍ୟନିର୍ବାହ କରନ୍ତି। ଉଭୟ ସରକାରଙ୍କ ଭିତରେ କ୍ଷମତାର ବିଭାଜନ ହେଇଛି। ଆମେ ଯେମିତି ସଂଘୀୟ ରାଷ୍ଟ୍ରର ଡେଫିନେସନ ପଢିଲା ବେଳେ ବା ସଂଘୀୟ ରାଷ୍ଟ୍ରର ବୈଶିଷ୍ଟ୍ୟ ପଢିଲା ବେଳେ ଆମେ ଜାଣୁଥିଲେ କଣ ନା ଦିଟା ଦ୍ୱୈତ ସରକାର ଥିବେ, ସେଠି କ୍ଷମତାର ବଣ୍ଟନ ହେଇଥିବ, କେନ୍ଦ୍ର ସରକାର ତାଙ୍କ କ୍ଷମତାରେ ଶାସନ କରିବେ, ରାଜ୍ୟ ସରକାର ତାଙ୍କ କ୍ଷମତାରେ ଶାସନ କରିବେ। ଠିକ ସେମିତିକା ଭାରତରେ ପିଲେ କଣ କେନ୍ଦ୍ର ସରକାର ଅଛନ୍ତି, ରାଜ୍ୟ ସରକାର ବିଭିନ୍ନ ରାଜ୍ୟ ଗୁଡିକ ରାଜ୍ୟ ସରକାର ଅଛନ୍ତି। ରାଜ୍ୟ ସରକାର ମାନେ ଆଞ୍ଚଳିକ ସ୍ତରରେ ସେମାନଙ୍କ କାର୍ଯ୍ୟ ନିର୍ବାହ କରନ୍ତି, କେନ୍ଦ୍ର ସରକାର କେନ୍ଦ୍ର ସ୍ତରରେ ତାଙ୍କର କାର୍ଯ୍ୟଟାକୁ ନିର୍ବାହ କରନ୍ତି। ଏଇ ସବୁ ଦୃଷ୍ଟିକୋଣରୁ ସେ କହିଛନ୍ତି ଯେ ଉଭୟ ସରକାରଙ୍କ ମାଧ୍ୟମରେ କ୍ଷମତା ବିଭାଜନ ହେଇଛି, ତେଣୁ ଏଇଟା ଗୋଟେ ରାଷ୍ଟ୍ର ସଂଘୀୟ ବୋଲି କୁହାଯାଇଛି। ଆଉ କେତେ ଜଣ ଗବେଷକ ମାନେ ଭାରତ ଏକ ରାଷ୍ଟ୍ର ସଂଘ ମତକୁ ଗ୍ରହଣ କରିନାହାନ୍ତି। ସେମାନଙ୍କ ଭିତରୁ ଜଣେ ଆମେ କହିପାରିବା ଯେ ସମ୍ବିଧାନ ବିଶାରଦ କେସି ହେୟାର ଭାରତକୁ ଗୋଟେ ଅର୍ଦ୍ଧ ସଂଘୀୟ ରାଷ୍ଟ୍ର ରୂପେ ବର୍ଣ୍ଣନା କରିଛନ୍ତି। ଅର୍ଦ୍ଧ ସଂଘୀୟ ରାଷ୍ଟ୍ର ମାନେ ଏଟା ସମ୍ପୂର୍ଣ୍ଣ ସଂଘୀୟ ରାଷ୍ଟ୍ର ବୋଲି କହିନାହାନ୍ତି। କାହିଁ କହିଛନ୍ତି ନା ସେ କହିଛନ୍ତି
भारत वर्ष केतरक आनुषंगिक ऐकिक उपादान सह एक राष्ट्र संघ अपेक्षा राष्ट्र संघीय उपादान सह एक राष्ट्रीय संघ एक राष्ट्र ऐकिक राष्ट्र अटे प्लेटा बुझ भारत वर्ष केतक आनुषंगिक देख पहले गोटे ऐकिक राष्ट्र हवा पई जो जो उपादान दरकार से कहते जे से ऐकिक उपादान सहित एक राष्ट्र संघ न कहीकि आमे कौन कहबा ना राष्ट्र संघीय उपादान बहुत गुडे राष्ट्र संघीय उपादान अच्छी किंतु गोटे ऐकिक राष्ट्र कौन अच्छी गोटे राष्ट्र संघीय उपादान सह ऐकिक राष्ट्र अटे बोली से कहते सेथिपाई सेटा कहते गोटे अर्ध संघीय राष्ट्र रूपे भारत को वर्णना करिसेंती भलसे बुझी पाला ना नहीं आउ थरे मु कहि दउची ना भारत वर्ष से कहते किए से कहते ना केसी होयार से कहते भारत वर्ष केतक आनुषंगिक ऐकिक उपादान सह एक राष्ट्र संघ अपेक्षा केतक आनुषंगिक ऐकिक उपादान सह एक राष्ट्र संघ अपेक्षा आमर एक राष्ट्र संघ अपेक्षा कौन ना राष्ट्र संघीय उपादान सह ऐकिक राष्ट्र अटे हैला राष्ट्र संघीय उपादान सह ऐकिक राष्ट्र अटे बोली कि कहछने ना केसी हेयर कहछन्ती एटा भलसे बुझ आहुरी केते लोग कहती के जन गवेषक कहती जे भारतर संविधान गोटी ऐकिक राष्ट्र संघ गटे हैला भारतर संविधान गोटे ऐकिक राष्ट्र बोली कहछन्ती एनु भारतीय संविधान उभय ऐकिक और राष्ट्र संघ उपादान मिश्रित होय प्रतिफलित होइछि बोली आमने धरि नै जे बुझी पालो भारतर जो संविधान टा सेतरे ऐकिक संविधान भी अच्छी ऐकिक राष्ट्र जो उपादान भी अच्छी आ राष्ट्र संघर उपादान भी अच्छी तेणु एटा मिश्रित भाव में पिले रही तेणु आज भिडियोटा पिला माने एतिकी रखिबा एतिकी तो माने बुझ भारतर संविधान वैशिष्ट्य जो आम भारतर जो आम संघीय व्यवस्था तार वैशिष्ट्यटा कौन से जिनसा बुझ काली माने भारतर संविधान संघीय उपादान गुड़िक विषय पढ़ा जो आम द्वैत सरकार कौन पढ़ा केंद्र और राज्य सरकार भितर क्षमता बंटन सब कौन से पढ़ा आ गोटे जो एक मुझे पढ़ी एक लिखित अनमनीय संविधान टा कौन से विषय पढ़ा स्वाधीन एवं निरपेक्ष न्यायालय कौन सब पढ़ा आउ ये सब जिनस मैंने पढ़ी कि आमने तापर पुणी नेक्स्ट को जीवा तो आज पार्ट 1 आमर केवल एति पढ़ले भल भाव में बुझ बारंबार वीडियो देखी बुझिया चेष्टा कर यदि कौन सी जगह भी डाउट अच्छी कमेंट रे जणा वीडियोटी भल लागिले भी कमेंट रे जणा तापर भल लागिले निहाती शेयर कर सांग मान सहित वीडियोटी को लाइक कर दियो चैनल टी को निहाती सब्सक्राइब कर दियो आहुरी नुआ नुआ वीडियो तुमने देखि परिबो ए चैनल प्लेलिस्ट को जाइकी जोथरे बहुत फनी मैथमेटिक्स ट्रिक्स मन आछि बहुत इंपोर्टेंट मैथमेटिक्स ट्रिक्स नै आछि जोटा को जीनियस मैथमेटिक्स ट्रिक्स बोली मु कहूची आउ इकोनॉमिक्स क्लास होची तापर मैथमेटिक्स क्लास होची इंग्लिश ग्रामर क्लास होची तो माने डिस्क्रिप्शन बॉक्स रे प्लेलिस्ट गुडी कर लिंक को जाइकी सेठी तो माने देखि परिबो बहुत बढ़िया भाबरे क्लास पिले माने कहि परिबो आउ चैनल को प्लीज सब्सक्राइब कर दियो बहुत बहुत धन्यवाद शेष पर्यंत वीडियो देखिथिबारु जय गुरु।